हुसैन के पासे वाली माँ सभिन जो कदम करण संजय वारिस इमाम ज़माना जो जल्द बजल्द ज़रूर दुआ हाजत जो कबूलियत वास्ते गद्दी करे वलन सलवा तकरीर न समझो तो वरी भी पान ज़बान के मोहतर भी हुजूर औज़ बिल्लाह रमण बारा एडी तो
अच्छा जे रोई पिया हिकु जुमलो ॿुधो खणी आयसि न सजाद बाबे जो सारा रिवायत में मिले तो तश्त जे मथां हुयो रुमाल हथ सकीना जंहिं बदल पिया वरी बरसात जे तो ओ मुंहिंजे कटन कढण वारे शट मिटी बाबो मिलण आयो जीअं जो उथी रोई करे चए सजाद किथे बाबो हथ धोयसि हीअं बदल रुमाल तश्त जे मथां जेके सैयद वेठा माफ़ कजो हथ आज़ाद हुजनि सार माल हथनि सां ठाहिया मिंबर जो कसम पीर जे सर जे मथां सकीना रुमाल रोई रोई करे जेके बाबा जो सुजाते को साड़ी दे उते कारा दाग थी बाबा जॾहिं कथा मां सच कंदी रबीउल अव्वल जे महीने में 8 तारीख़ ते है अली जो जिंदा दियों मरी मरी वतन ते पहुंची ये वतन मतलब जे वखां बाद में फर्ज मसाइब हुआ मां सबब जे नमूने बता दिंदा शाम जे मुल्क में हिक वबा हुई बीमार अची सजाद को कड़न वारा हथ खणाइना मांखे खौफ ते को ॿुधंदे हलाई थी जॾहिं कोई मरीज़ शिफ़ा वठी ॿियनि मरीज़नि खे वञनि रोई करे चवनि हकीमनि ॾे न वञो इलाज न करायो पैसा ख़र्च न कयो जो काॾे वञो ओॾे वञो जेको ज़िंदा हुनजे दरवाज़े ते कढी वेठो आहे पाण बि मरीज़ पर जॾहिं कड़क वारा हथ थो खणे न ख़ुदा दुआ रद नथो रहण वारो जल्दी जल्दी कंहिं ॻाल्हि शाम में हली वई यजीद जी घरवारी नालो ते हिंदा जॾहिं उनखे ख़बर पई मोमिना मां खे घुराए हिकु घर में सलाह की ही त मोमिनियाणी न मुंहिंजे ज़ैनब साईं वटि क़ुर पढ़ी ॾिसी करे चवनि थी मोमिना मायो मां ॿुधो आहे त हिन ज़िंदान में अजीब कैदी आया आहिनि जंहिंजे लाइ हथ खणनि था सभु कंहिंखे शिफ़ा मिली थी वञे हाणे मां ॾिसां थो तुंहिंजी रोअण सां केॾी मोहबत आहे हिन चवनि थी जल्दी कयो हिते न वियो हलो त ज़िंदा हलूं ईअं न जो किथे असां लुटिजी विया हुजूं इहा मरकत असांजे मदीने वारो सैयद मौला क़बूल करे ऐं मोमिना माइन जो टोलो सलाह करे रवानो थियो बसि बग़ैर कंहिं कम जी बचा थी लॻनि जॾहिं उहो औरतूं ज़िंदान जे भरिसां आयूं सजाद दरवाज़े ते वेठो रहंदो हुयो ॾिसी करे चऊं दारोगा इन कैदी खे चओ त पर्दो बणाए त शाम जा पर्दादार अंदर कैदनि सां मिलण मरहबा जॾहिं पर्दादारनि जो नालो आयो सजाद रोई करे बे आया हो करबला खां वठी शाम ताईं दुख ॾिनो मां उथण जे क़ाबिल न रहियो मां जवेन गुज़री वञनि मां हथनि जो पर्दो बणाया सजाद हथ अखियुनि ते ॾिना इन जॾहिं अॻिते वधी न तोड़े जो हथ अखियुनि ते तभी नूर हथनि में न आहे लिकंदो हथनि वारनि विथनि खां बि खून चुपा करे वियो इन हेठि वेही रोई करे थी कैदी रत रोअण जी बीमारी थी चए थो हा काथे लॻई बीमार रोई चए थो शाम जे बाज़ार सकीना जे सवाल बीमार बणाए छॾियो जॾहिं पखी वींदा न रोई रोई करे चवंदी भाउ हे काॾे था वञनि मां चवंदोमांसि वतन था वञनि ईअं न चवंदोमांसि पखी भी वतन वजन था कई दिन भाई असां भी वतन वींदा से सकीना तो शाम रही और तो अंदर दाखिल क्यों अंदर जिंदान में एक अजीब मंजर दिखो और छाछ संकाई दीदी काथे वेठी थी रोए काई दीदी काथे वेठी थी रोए हिकड़ी बीबी जेका सफेद खां परे वेही उस ते थी रोए समझियो के सकीना असगर जी मां बाबा रोअण वारो हियो उहा बाबा जंहिंजी हिकु
लगी वो इंसान रबाब बीबी असांजा सलाम नेमा मथे करे थी मुंहिंजा लख सलाम बीबी सरदार बीबी तूं ये जो मातम सां प्यार बीबी इन कैदर बीबी में सरदार बीबी तूं जने सरदार जो नालो आयो न रबाब लीर हारे ज़ैनब के इशारो करे थी मां हिन जी बानी आया हे मुंहिंजा सरदार आहिनि ये हुसैन जी भेनरा मां हिन जी कनीर बणजी है। अच्छा शाम में इनकलाब अचियो के घणो ना पढ़ो शाम में इनकलाब अचियो इनकलाब खां बाद ने औरतन घरन जे दिलन जो पानी हारे फिटी के खाद खुराक न जना नंढा नंढा बच्चा पानी घुरंदा जवन ना बेगैरत जी औलाद हो तो हुसैन जी धी पानी ढोरी ढोरी करी के पानी अधरात जे टाइम इनकलाब खां बाद बेहया मलम ने एक सिपाही वन हुसैन जे कैदी पुत्र के सॾे सिपाही ज़िंदान में आयो शाद से सफरन जो थकल कण ते सर रखे सतो इन बेगैरत नालो न खई तो सजाद को भी यदीद सदे मिंबर पे कसम बे हया व जंजीर खमटी एड़ी सट दिनी जो बीमार जी ता हो निकली उठी करे जे तो बे हया व जब नालो न पे वचई त कैदी करे सदे आ जखम न दुखाया शो सजो दी बे हया जे तो कैदी मिट्टी शख्स के वक्त जे हाथ में याद कियो जने कड़ी ते कड़ी लगी ना ज़ैनब कोया भी हक नहीं कर थी कादे ओ मुझे मोरे पूर्ण जा हिकड़ा मदा कादे वो बीमार कादे वो बेसहारा जा सहारा रोई करे तो दरबार जे दरबार नालो आ ज़ैनब रोई करे बचड़ा जने भी वे वहां अकेलो न वे वहां हर फैसले दी पुफी गड हली थी चए त मां हला सजाद फरमाए अम्मा मां इल्म इमामत सजाना तो यदीद मुझे कातिल ना है ता इते पियो ज़ैनब आलिया फरमाए सजाद जे तुम दरबार वेंदे त मां ज़ैनब हिकु लफ्ज़ चवां जेसी ताणी दरबार में मोटी नहीं ईंदे मां ज़ैनब दर ते बीठी थी अम्मा बे हया हाकमा ता केतरो केंदो ॿुधंदे रोण जे दांद जगलो जने सजाद चयो त मां केतरो केंदो रोई रोई करे थी कही तू न घबराए भाव मूंखे बीहण जी आदी बणजी सजाद पाकर सुने तायो दरबार जिया कैदी दरबार में पहुंचो आया जलील हुक्म दिनो सिपाही कैदी के कुर्सी दे वो तुझे तवज्जो दरबार है वो तुझे तवज्जो दरबार कुर्सी जो ना आयो सजाद जी दाग निकली सिपाही जे तो कैदी जो सताया जिया कुर्सी जो चवा तो रोए सोको सजाद रोई करे जे तो उन कुर्सी ते किया वेया जे जे सामो मोजो कल कुर्सी नम करा कहीं भी शराबी शराब पियन पर सकीना मुझो दामन जरे जे भी सजाद मुते कदे वे जी मोकल मिलन ये ये हुकूमत मत करो और मनवार और सजाद कुर्सी ते बेहन कायम का कयो बेगैरत हुक्म दिनो सिपाही उठ कैदी जा जंजीर लगी बोलने जी कैदी जी पहली कड़ी नदी सजाद जो दरबार दे मोतियो सिपाही कलमा रे करे जे तो कैदी जंजीर ते हित रोई रोई करे जे तो बेहया दिसा तो जंजीर लंगाए उन जवाल सफीदा मां दिसाइन जे करे थो जो नमो जो वालिया अकबर अबरा ये मजलिस करबला बन गई मजलिस करबला रमणगार जंजीर लगिया सिपाही कैदी जो तो बुलाए सजी मेहनत मत और मनवार जी जो तो लदास तो कदम जी दे रोए सजाद जो जिंदा दे मौती हाथ मते करे जे तो भे मोजा लगी सिपाही जे तो कैदी जंजीर
तो कंजा लकान कैसा तो गलाए हकल मारे करे चे तो बेहया अठ दिया पे जाए नजदा में मोजी नंढड़ी भेड़ मरी रोई जवा तो सकीना मुद्दत बाद भजन लगी गई लगी जा कहती है जा जंजीर आयो जिंदा सज्जाद से ज़ैनब इंतजार में बीठी जिया जनाब ज़ैनब सज्जाद लखे दिखो हथ चुमी करे जकी शुक्र अल्हम्दुलिल्लाह हाणे त नमाज सोरी पढ़ दे सज्जाद फरमाए तो मौजा जंजीर जग लाता तू भी बिन के कतार में व्या तमाजा जंजीर मां सज्जाद आखिरी जुमलो जे रोन आया जनाब ज़ैनब दा जंजीर लातई रुपया दा जंजीर लातई कलसूम दा जंजीर लाए जने रोगाव जे वेजो आयो हकल मारे करे जदी बीमार तुरा गुरशन मा परदेस में मरी वजे सज्जाद फरमाए तो अम्मा बीमार परदेस मौत की दुआ सोती करे रोई जदी जने मरी वने कर्म समेत श्याम में देखना जने सफोती दो सकीना के चमन में धीर रोले तू न पातियों सती पैया जगे सैयद बेटा माफ करो जने जनाबे ज़ैनब कैद निभाए वतन आई मदीने जो और तू बरसाए जो रोई चमन दो अली जी दी हे दे वजे सफर ते बार किथे अच्छा थे कमर किथे झुके रोई करे ते दीवार कदे अच्छा क्या जने बदल न दर्द सजाद भेड़ दे जनाले कमर कदे झुकी जने हिक हिक कंठ सजदे ते शामियो तुमने दसमा भेड़ किथे आने वाले सामों हुज्जतुल इस्लाम वल मुस्लिमीन इब्ला अल्लाह रियाद सुन्नत ज़िक्र कंदा साईं खां बाद